सोवरिया सेठ री। आज एक बहुत ही इंपॉर्टेंट वीडियो रे हारू आप सबों रे बीच में आयो हूँ। आपरे खूब गंभीरता पूर्वक अणी चीज ने होबरे पिन अणी वीडियो ने ज्यादा थी ज्यादा शेयर करनो है। आज मूं आपने निवेदन करी रियो कि अणी वीडियो ने ज्यादा थी ज्यादा शेयर करनो है। देखो, हनुमान जी देवासी, देवासी समाज रा भाई, जणों रो नाम है हनुमान जी देवासी, मोरैया, आपरे चांगोदर रे पागती मोरैया गोम आयो ले, वटे अणो रे किरोणा री दुकान थी। भाभी सा रो फोन आयो, छोटी मोटी हर परिवार रे घर घर री कहानी है, कोई नैनी मोटी मात्रा में बड़ो दुख लागे गयो। दुख लागो तो फोन दुकान में मेले पाने वो बच्चो अटे के भाई तू आवो मूं 10 मिनट रे में, यूं दुकान में फोन मेले पाने वे दुकान थी निकले गया। बराबर है, दुकान थी तो निकले गया, मोबाइल कोनी नी है, अने की के वो अनहोनी व्यवहार ही वे, भगवान ना करे ने वण में का तकलीफ पड़ी कि अणोरे निकलियो रे पूठी, अणोरे घरे अणोरा मम्मी एक्सपायर्ड वे गया। एक दाड़ो तो अणोरे मम्मी ज ने, अणोरे मम्मी एक्सपायर्ड वे गया। एक दाड़ा तक तो अणो इंतजार कीधो कि भाई आप आवो तो वणोरे अंतिम संस्कार थी लगा रे। हर एक टाबर ने मायरो एड़ू वे कि भाई वो वणने अंतिम क्रिया रे में वणनो टाबर हाथी वे। एक दाड़ो इंतजार कीधो, लेकिन आपने भी ध्यान है, बरसात रो टाइम में વધારે बोडी राखे नी एकता, तो वणोरी अंतिम क्रिया कराई। हवे माजिया री जो टोटल विधि है ने, वे विधि करनी बाकी, क्योंकि दीकरा रे वगर घणा हारा कोम रोकाई जाए। बराबर है, कोई नैना मोटा इश्यू हर घर री कहानी साटो, अने हारू कोई, देखो, ए भाई, मूं आपने फोटो मेले रियो, आपने कटे भी देखाय, अणो रे पागती अणो 10 मिनट बे पान अणो ना बात बता दियो कि आप पेला मारवाड़ पोसो, आप रे मम्मी एक्सपायर्ड वोला है, बट आपके समाज ने आपको परिवार थोरो इंतजार करे रियो है। ठीक है सा, आप अणो देखिए, अबे कोई भी अपडेट वे, बराबर है, पुलिस पुलिस रो काम करे, मैं मोरे रीते होजवा रो पूरो प्रयत्न करे रिया। अणो रे समाज ने अणो रा दोस्तों देखो, तीन दाड़ो थी धंधो बगाड़े पान एक एक दुकान, रेलवे स्टेशन, घर है, लाइक जो ना फरे रिया है, तो थोड़ो प्रयत्न आपरो भी बने रियो भाई साहब। प्लीज आप लोगों रे स्पेशली अणी एरिया रे माय ध्यान देनो है, कटई आपने देखाय, देखी आवे बस में, स्टेशन माथे, मंदिर माथे या कटई भी आप देखी आवे, वणो पागती उबा राखे ने हजमाव जियो कि देख भाई हड़मत जी, थारे घरे थारे मम्मी एक्सपायर्ड हुए तो अपने गाड़ी में बेरा में जान तो घरे लेने जाजियो, गाड़ी भारो जान तो मेट आती व्यवस्था करावी है, लेकिन वणो आप वणो घरे हुदी पहुंच जियो। आ तुलसी पटेल रे हाथ जोड़े तोने निवेदन है, सब जना स्टोरी लगा रो, पूरा भारत में वो वीडियो वेणो जोजे ने काले तक वे घरे पहुंचना जोजे। मैं अणी परिवार ने विश्वास दिला रियो कि आप चिंता मत करो, माजिया रे मौका थी पहला पहला अने आपरे दीकरा ने घरे मेले, तो आपरे मारो मौन राखणो है। हनुमान जी देवासी मोरैया चांगोदर में दुकान थी, मारवाड़ में सा है कि अणो रे मणियारी पाली जिला रे में, मणियारी पाली जिला रे में सा अणो रो गोम है। आके समाज वटे देखो, अणो रे देखो, आप हजमे हको कि एक, मतलब बातो भगवान रे घरे की, लेकिन एक दीकरा रो परिवार रे में कतरू महत्वपूर्ण वे, बराबर है। आज दीकरा रे वगर माजिया री विधि नी वेती, तो सारा कोम रोकोना रहे। ने दीकरो माजियो वारे घड़िए कोई, देखो, सेले बनने बनने जो विधि है, वा दीकरा रे हाथी वे, छोटा मोटा गुस्सा तो काले सोन पावे, लेकिन माजिया री विधि पतियो बुढ़ी ने आखे उम्र पछतावो वे कि यार, मूं वण जगह माथे नेतो। तो प्लीज आप सब जना प्रयत्न करजियो। अब मारा तरफ थी हाथ जोड़े निवेदन है। जय हानेसर जी री।